जय जोहार संगवारी मन, मोर नाम हे सोनू और स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग म। त संगवारी मन, अभी हमन आए हन नैला दुर्गा पंडाल 2025 म, अउ देख सकत हव मोर पीछे म नैला दुर्गा पंडाल 2025 के भव्य तैयारी चलत हवय, लगातार ये बनत हवय, बहुत ऊंचा बनत हवय। त कतना फीट के बने हे और कौन सा थीम म बने हे, सारा कुछ आप मन ल बताबोन। मगर ओकर पहली ये जगह कहाँ पर हे, त ये जगह हवय जांजगीर से जो नैला जाए वाला मार्ग हे, देख सकत हव एती बर, त एती बर हवय जगह ह। जांजगीर से आप जब भी नैला जाहा, त ओ बीच में पड़ही, त लोकेशन आप मन ला ढूंढे के जरूरत नहीं हे, यहीं से आप आ सकत हा। त संगवारी मन, एक रिक्वेस्ट आपसे, वीडियो अच्छा लगी त वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर दहा। बाकी मैं आप मन ला एकर बारे में पूरा डिटेल बतात हवं। चला फिर चलथन। त संगवारी मन, देख सकत हा नैला दुर्गा पंडाल 2025 देख सकत हा, भव्य तरीके से बनत हवय और एकर हाइट ह लगभग 150 फीट बताए जात हवय और चौड़ाई भी देख सकत हा यहाँ से वहाँ तक हवय त लगभग 100 फीट तो होबेच करही। अउ संगवारी मन, यहाँ जो थीम म बनत हे वो म्यांमार, जेला बर्मा भी कहिथे शायद, तो ओकर वहाँ एक मंदिर हवय, पैगोडा मंदिर म्यांमार बर्मा म, तो ओकर हिसाब से ये बनत हवय, ओकरे तर्ज पर बनत हे। तो आप गूगल वगैरह करके आप देख सकत हो फोटो वगैरह ला, पैगोडा मंदिर म्यांमार करके, तो उस हिसाब से पता चल जाही कि कैसे बनही यहाँ। और जैसे ये बने के शुरू होही, वैसे आप मन ला हमन तो दिखाबेच करबोन। तो चैनल में बने रहिहा और सब्सक्राइब करके भी रखा। चला फिर आप मन ला अंदर भी लेके चलथन और जहाँ मूर्ति उर्ति बने हे वहाँ जाथन और ओकर बारे में भी आप मन ला बताथन। त संगवारी मन, हमन बिल्कुल नज़दीक म आ गए हन, देख सकत हा ये दुर्गा पंडाल के। और यहाँ से आप मन ला ऊंचाई के अंदाज़ा मिलही, देख सकत हा पूरा ये नीचे से पूरा ऊपर तक, देख सकत हा कतना आप ला सर या कैमरा ला पूरा उठाए पड़ही, तब जाके आप ला पूरा ऊपर तक देखे मिलही। और देख सकत हा लंबाई भी यहाँ से पूरा यहाँ तक हवय, गोलवा पूरा ऐसे बने हे करे हे, और जब बन जाही तब पूरा मस्त दिखही। चला अब आप मन ला अंदर लेके चलथन। संगवारी मन, फाइनली हमन आ गए दुर्गा पंडाल के अंदर म, और जहाँ पर ये मूर्ति वगैरह बनत हे वहाँ पर। और देख सकत हा यहाँ के स्ट्रक्चर वगैरह ला पूरा ऐसे लकड़ी से बनाए जात हवय। और इधर भी देख सकत हा पूरा लगातार कार्य एमा चलत हवय। अभी तो 22 तारीख से स्टार्ट होना है, तो समय है थोड़ा सा, तो अभी देख सकत हा। हालांकि यहाँ पर फोटो वोटो खींचना मना कर दे हे, मगर एकर जो हाइट बताए जात हे 25 फीट लगभग बताए जात हे, तो उस हिसाब से आप अंदाज़ा लगा सकत कि बहुत भव्य और विशाल मूर्ति बनत हवय यहाँ। और जैसे जैसे बनत जाही संगवारी मन, आप मन ला पूरा दिखात जाबो, तो आप मन चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, वीडियो लाइक भी कर देवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आज सोनू भाई के पास यहाँ दुर्गा पंडाल के वीडियो बनाए आए रहेन, तो भैया हमन ला मिलिस हे, तो जगह जगह मिलते रहथन, तो भैया बहुत खुशी मिलथे हमन ला। तो हमन के मया दुलार हे, वैसे हमर दोनों के चैनल ला भी मया दुलार बनाए रखू और बढ़िया सपोर्ट करहो संगवारी हो। तो अगला वीडियो में फिर से मिलबो। सोनू भाई से कृपा रही त फिर से मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। त संगवारी मन, ये मोर भाई ये सीजी शैल कुमार, ये भी अपन ब्लॉग चैनल एकरो भी सीजी शैल कुमार नाम से। तो ये भी हमेशा अलग-अलग कंटेंट बनाथे छत्तीसगढ़ के, अउ महू बनाथा। त एकरो चैनल ला सपोर्ट करिहा, मोरो चैनल ला सपोर्ट करिहा। फिलहाल हमन आ रहे हैं दुर्गा पंडाल में नैला 2025 दिखाए बर। तो चला फिर ये ब्लॉग में अतना ही, मिलथन अगले ब्लॉग में नया जगह के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड बाय भी।